त संगवारी हो, मोर पति अउ बच्चा मन के फरमाइश से आज हमर घर म गरमा गरम स्वादिष्ट डोसा बनत हवे संगवारी हो, जेला देख के आप मन के मुंह म पानी जरूर आ जही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं ह बनावत हवं डोसा, त ओखर बर मैं ह सांभर के पूरा सामान तैयार करके रखे हवं संगवारी हो, मतलब काट डले हवं, देख सकत हव आप मन ह। एदे लौकी हे, टमाटर, प्याज और मुनगा, सब ला मैं ह काट डले हवं संगवारी हो। अउ चलो आप मन ला मैं देखात हवं सांभर के बेटर ला एदे पीसत हवं मैं ह संगवारी हो। ए लास्ट घाना बचे हे, बाकी ह पिसा गे हे। चलो आप मन ला मैं ह दिखात हवं। त एदे देख सकत हव संगवारी हो, पीस डले हवं मैं ह। अउ ए वाले कुकर म आलू मसाला बर उबाले हवं, अउ एमा हवे संगवारी हो दाल, जो कि पक चुके हवय। सीटी खुलही, ओखर बाद मैं ह सांभर बनाए के स्टार्ट करहूँ। फिर आप मन ला मैं ह दिखाहूँ संगवारी हो, कइसे बनात हवं सांभर, तेला बने रही। त संगवारी हो, आलू के मसाला बनाए बर आलू ला मैं ह जल्दी जल्दी से छीलत हवं, गरमा गरम हे, हाथ ला धो धो के संगवारी हो। त एदे आलू के मसाला बन के होगे तैयार। अउ सांभर बनाए हवं, ओला चला आप मन ला मैं दिखात हवं। देख सकत हव संगवारी हो, एक नंबर सुगंध आवत हे संगवारी हो। अउ अब मैं ह डोसा ला डालत हवं जल्दी से, काबर के डोसा बनही ओखर बाद तहाँ फिर खाबो त पता चलही। देखे म तो अच्छा लगत हे, अउ खाए के बाद अब पता चलही संगवारी हो कि हमर डोसा के स्वाद ह सांभर के अउ मसाला के कइसे लगत हे। त संगवारी हो, डोसा ले ला लीस, अउ एदे गदम्मा बिचारी मस्त बैठ के खावत हे भाई। चला देखात हवं आप मन। त संगवारी हो, एदे देख सकत हव, सब के खाए के बाद खाए बैठन, तबो गदम्मा खात हे, कहत हे, "ए, तहूँ खा ले।" गदम्मा नहीं खाबे, डोसा है ना, डोसा का नाम ही त नहीं खाबो। घर के बनाए वाले डोसा संगवारी हो, एक नंबर बने हवय, बहुत अच्छा लगत हे। देख सकत हव आप मन ह। अब लास्ट म मैं बैठे हवं खाए बर, अब खात हवं, बहुत ही अच्छा लगत हे। वैसे तो एक ठो मैं खा डले। अच्छा है, डोसा अच्छा बने है, मस्त लगत रहिसे। सही के अच्छा बने लगिस हे तोला कि हाँ, नहीं मस्त लगिस हे? बने, मस्त बने। अच्छा तो मुँह लगत हवय। त संगवारी हो, फाइनली एदे हमन खात हन, आपो मन ह खावा।